राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आज के हमर एक नया ब्लॉग वीडियो मा। तो कैसे हव आप मन? आशा करत हव अच्छा हो, स्वस्थ हो। हमू मन मस्त हन। गांव में आके मस्त काम बुता चलत हे। मस्त कम हन, व्यस्त ज़्यादा हन संगवारी हो। हमन अभी घर में आके काम बुता समेटे म बिजी हन। आज पैरा सकेले बर नइ गे हवन, ट्रैक्टर नइ मिलिस त नइ गे हवन संगवारी हो। तो आज कोठार के काम करत हवय मिस्त्री ह, लकड़ी काटत हे। ये दे, यही वाला पेड़ के लकड़ी ल काटिस हे दे। नीचे गिराए हे, अभी छीनत छानत हेवय। फिर एला अंदर डालबो, कोठार अंदर, हमर कोठार हे, एकर अंदर में डालबो एला, सुखाही तेकर बाद घर लेगबो। ए सुबह के आए हे, सुबह चाय पिए, चाय पी के नाश्ता में का खा के आए जो? डबल रोटी, पोपी। सुबह सुबह पोपी पोपी आथे त खटिया ल उठ के भागथे ह बेचारा ह ले बर, दौड़े दौड़े भागथे। कतेक टाइम ले यही बूता करबे? कतेकन छीनबे? हाथ बिक्कट अकन गिराए हे संगवारी हो, एला पूरा साफ सुथरा कर लिही तब जाही। ठीक हे, बने रहो वीडियो में, बाय बाय। लकड़ी काट काट के रखे हे हा, एला मैं ह अंदर करहूँ। जल्दी जल्दी काट, भूख लागे एक बेर हो जाही। डबल रोटी खा के आए हच ना तैं, त तोला कहाँ भूख लागही? ठीक हे संगवारी, मैं यही दे अंदर में डालहूँ, बने रहो वीडियो में। ये हमर गिट्टी हे, एकरे इंदिरा आवास आही त उठाही न। आज दूसरा दिन हरय संगवारी हो, अभी वीडियो ब्लॉग स्टार्ट करत हव, मतलब कल के कंटिन्यू नहीं होय, ओकर सेती अभी के बनात हव। गे हे पैरा बर मिस्त्री ह, ट्रैक्टर मिलिस त ट्रैक्टर म गे हे लाए बर। अब ये दे मैं खाना वाना बनाए हव, दादू मन स्कूल जाए के तैयारी करत हे, ये दे भगत हे एक झन, अब वीडियो में नहीं आवव कहिके। एक झन ये दे पानी भरत हे, दूसरा वाला ह, दूसरा नंबर के ह, तीसरा नंबर के अभी नहाए नहीं हे, अउ चौथा नंबर ह खाए ल बैठत हे संगवारी ह। के बजे स्कूल जाही त पता नहीं कर मन के। बता ना। हाँ। हाँ, बिही के दर्शन नहीं करत रे। सर्विसिंग करवाइस, 1000 लगिस। उहीच बैटरी ला चार्जिंग करवाइस। ए दे, स्कूल जाए के तैयारी चलत हे। छोटे दादू हरे, बड़े हे, ए दे रेडी हो गए हे। अगोरत हच का दादू हमन ला? जा ना बेटा, नहा ना, जा ना, स्कूल नहीं जावस? गरम पानी लेके जा, ठंडा लगथे तो। कापी वापी लेहू त ले लूहू। कापी? ए दे बिही। बिही इतना फरे हे। 40। हाँ। इमन बिना एकर दर्शन करे बिना स्कूल जाए नहीं। आज कैसे नहीं करत हा दर्शन बिही के? टाइम हो गए? नहीं मंगाए? मतलब मंगाथे त लेगथा? और? पूरा 100 रुपये खत्म हैं? कर दिए हम। बिना मोजा के? ना। काबर? के के रुपया खाबो? 50-50 दे हम लोग, हैं? कतका खाबे? हाँ, हाँ, 20, 40, 50। कंघी कर। 50-50। हो का? सामान भी लेने हैं हम लोग। लेकिन देखला नहीं सकते। प्राइवेट स्कूल में पढ़त ह, डेली 50 रुपया लेके जाहू, त का कमाहू? का कमाबो, का खाबो? काका धाने हम। घर के। मैं अपन में डाला। डाल ले। धान मन पूरा गंजा हे, अभी टोकन नहीं निकले हे त। टोकन निकल गए हे बस। 10 तारीख के। डेट नहीं आए ना बेटा, नहीं खुला मोर से वो दरवाजा। रख दे भाई के, रख दे, शाम को डाल दे। उती रख दे त। रख दे ना डहर। मैं खोल दा। धान चोट्टा, धान चोट्टा। जा ना नहा ना तन्मय। देख ले, अब चाचा के सैंडल ला पहिरा सीखिया। नंगू बाबा। पंछी बनूं उड़ते फिरूं मस्त गगन में। याद नहीं आवत। आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन से। ले तो टेट, ले तन्मय, ले ना। चल जावा, चला, चला। मैं बला, मैं शक्कर पारा, मैं शक्कर, मैं शक्कर। हरदी, हमर बारी के हरदी, भांटा, लाल भाजी, इहू म लाल भाजी लगे हे छोटे छोटे। बर्रे भाजी। हैं? हाँ। मस्त दिखत गुलाब फूल, तुलसी के झाड़ इतना बड़े हे, मस्त। का का कापी लुहू? हिंदी पढ़े नहीं आते, ते इंग्लिश पढ़े नहीं आई ना, तो फिर पढ़बो। दिखा, नाखून देखा। जा ना, नहीं मारा गुरुजी हे, जा। जल्दी आ। तैं का लेबे अमन? जल्दी आ ना, अमन के बात के मत देखता। ए, अभी मूड नहीं करे। कंघी काट बेटा। कितना होगा? कितना होगा? देखत हँव, रुक ना। 7। 7:44। मैं शक्कर पारा, मैं सुकून। कंघी कर ना।